हे नी? ते कोन हे तेला बता। अब कहि देते हे, तुमन हरो तइसने, मैं हरों कहिके। बोल। त बने त कहेंव भइया, कइसे? तुमन हरो तइसने महूं हरों। त हमन चोट्टा हन, त ते चोट्टा हस, हाँ, उसने वाला नहीं, त कइसे? तुमन मइनसे हो ना? हाँ, हमू मइनसे हन जी कइसे? तुमन मइनसे हो नी? हाँ, त हमू मइनसे हन। अउ तुमन कर्म म चोरी करत हो, अउ मैं कर्म म भजन करत हों। बात अतकी तो एक अंतर हे। कइसे? अउ ते कोन हस कहे, त तुमन हरो तइसने महूं हरों कहेंव। मइनसे च तो कहेंव का? धुन पशु पक्षी हों कहेंव। हव, त कइसे? सीटी कइसे मारे तेला बोल? आत रहिसे। कोन आत रहिसे? भगवान आत रहिसे। अइसे किहिस गा? भगवान आत रहिसे, त हमन तो अतका दिन ले चोरी करथन, त एको झन नइ आय। हमर करा आथे, हम देखे हन, अउ तुंहर सब ल लिखत रहिस हो। त झन लिख गा, मैं सीटी मारत हों, कहेंव, तहन काट दिस। अउ ओतका दिन ले चोरान तेला, ओतका दिन ले मैं नइ रहेंव जी, ओतका दिन के पूरा लिखाय होही कहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज तुंहर तीन घर के चोरी के ला मैं ह कटवा देंव। काबर सीटी मार देंव, चोरी नइ करे त का? वो नाम लिख डार रहिसे, लेकिन मैं कटवाएंव भगवान का। अउ आन दिन के ला कथे, जतका चोराय हे ते सब उहां नोट हे बाबू, सब हिसाब देना पड़ही। चोट्टा मन हाथ जोड़ लिन, त कइसे कटही? कथे, एक काम करो, मैं करत तइसने बूता ल करो, तहन सब कट जही किहिस गा। चोट्टा मन कान पकड़ लिस, आज ले चोरी नइ करन महाराज। काबर भगवान देखथे का? कथे, हव, अउ सब ल लिखथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत को